है पूरा भोजपुरिया दर्शक लोगन के हम शेखर आज आप लोगन के प्रणाम करा दनी और आप लोगन के एगो एक निर्गुण सॉन्ग सुनाए जा रहल बनी। ये सिवान से गुरु भरत व्यास जी सॉन्ग हुए। पियावा सिवान से अन्हार भइले आई देवर तनी देहिया पर डाली दर जाई देवर तनी देहिया पर डाली दर जाई। पियावा सिवान से अन्हार भइले आई देवर तनी देहिया पर डाली दर जाई देवर तनी देहिया पर डाली दर जाई। कलहुए से सगरी बदनिया पिरात बा उठेला दर्द नहीं तनिको धीरात बा हो। कलहुए से सगरी बदनिया पिरात बा उठेला दर्द नहीं तनिको धीरात बा। पियावा के चिको न कहियो बुझाइल देवर तनी देहिया पर डाली दर जाई देवर तनी देहिया पर डाली दर जाई देवर तनी देहिया पर डाली दर जाई।